आई हाजरी। आई। सैल्या भुलागो। भुलागो। आंगडी सैल्या वेतो। हाव। हा, थैल्या। वा। हा, थैल्या। देख, चले गो। हा, थैल्या। माटी कच, हानू कु कररी छी? कु वेगो ये नानू? आंगडी सैल्या वेतो न आब थैल्या, थैल्या काई कररी? कु काई गेर बदलो या थैल्या, थैल्या? आब गेर कु काई बदलो? वा। तरी माटी सांभळेनी। वा। जण तांडी तिसरो गेर पाडी। हा। थैल्या। देख। फुटो भगवान। अन थैली तार कन येतोन केलागो। हाव। भुला केलागो, एसटीम चलेगी। आज हाजरीच काई तार केलागो। देख। चाल केलागो, तोन सैलानी कोनी लेजार केलागो, तोन घर लान तार सैलानी मच काढू छु। हाव। मच काढू छु। ये महाराजेर मुख माईर अमृतवाणी सांभळे। वा। कतीतरी बदल वेगो। हा। कतीतरी हमेन समाधान वाटो। हॅलो। समाधान ई जग देव छ। वा, वा। मनक्यान समाधान मळगो म्हणजे देव मळगो। हमारो बापू देवीरो भक्त लिंबाजी महाराज, इंदूर पुण्यायती है सेवा भायार वस्तीर माई वो पूजा करंताणी चले गे। वा, वा, वा। आणि तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग। वा, वा, वा। हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमारो विकासजी भ्या चव्हाण, इंदूर फोन आयो, बलाणो आयो। उंदूर तमार हमार से भेटी गाठी किदे, तमार हमार भेटीर माई हमार विकास चव्हाणेरो वा, वा। सिंहरो वाटा छ। हावनी। आबेताणी बोले जको। वा। हरिभक्त पारायण हमारे प्रेमी मित्र गुरुवर्य। शाबाश। पंडित जी महाराज और साथोसाथ हाई जे भंडारो छ, कतरा वर्षेती चालू छ? वा, येन छ महत्व। ये बात जे आपण बाप दादा जे पगे पग देन गे छ, जे कार्य आछे करन गे छ। हा। हाई दुसरो वर्ष। पण जे बाप दादा करन गे छ, जे रस्ता झाडन गे छ। वा। हाऊ रस्ता झाडेरो काम आपणेन छेजारू रोज। वा, वा, वा। संत ऊच को, मार्ग दावून गेले आधी। शाबास। दयानिधी संतते. आडराणी भरले जग. झाडू संताचे मार्ग. झाडू संताचे मार्ग. तो सुंदर असो दिकरे छ हम। कुंवारी कन्या पण तमारा पाणी वाढरी छ, भोजन वाढरी छ। नवजवान, तडफदार, नवयुवक, तरुण, निस्ता मोबाईलेम गुंग रेवाळ छेजार। वा। कतरी सेवा किदे, कतरी सेवा किदे। सेवा करणो ईज भजन। वा। भजन करेन हानू नंगारा लेरो न, कुटू करेरो न, रातभर जागू करेरो न, वन ठोकू करेरो, ई भजन छे? छेनी, छेनी। देखरो छु म। हावनी। सेर पंक्ते वेजार बाद, सेरो खाणो दाणो आटप जार बाद, नवजवान तडफदार छेजार, मुठी ले लेन ताणी जागा झाड छ। वा। कुण सेवा चावच? वा। सेवा ईज भजन छ। हावनी, हावनी। सेवा ईज भजन छ। ईज भजन छ। वा। आजेर 5 दनेर माई, 5 दनेर माध्यमे माई ये नवजवानेर माथेर माई काई परिणाम पडो छ। वा। बाटी कोण कोनी खारो? रोज जेवण कररे छ मनक्या, रोज जेवण कररे छ। दररोज। हाल। पण जेर जेर घर जेवण कररे छ। पण सेवा भाया जसो काला बणायो, घरे घरे माईती पट्टी वसूल करन, अनाज वसूल करन, एके जाग काला करन, एके जाग खावा। वो कालारो परिणाम पडच, परिणाम। पडच। ये पण परिणाम पडे सारू। वा। घर रोज स्वयंपाक कराचा। हा, दररोज। पण घरेरो स्वयंपाक वेगळोच। हा, वेगळो। याडी आटो वसणूच करिय। हाव। हानू। छोरा आंगेन जाऊच करिय। वा, छोरा रोज करिय। आणि आटो वसणतूच याडी के, ए, बारेरा। हा। तडकेम काई मरेची, छेंडीम मर। छेंडीम बेस। स्वयंपाक ऊच छ नी? हाव। स्वयंपाकच छ। हा, स्वयंपाक ऊच छ। हा, स्वयंपाकच छ, खाणोच छ, जेवणच छ, भोजनच छ। वा, वा, वा। हा। पण आटेन घुतिया देऊच करिय। हानू। काई याडी पेमलीर बोडी ये, निरा दिकायरच कामी। हाव। काम करेर पतोच छेनी। कामेर पतेर छेनी। उई भोजनच। वा। पण येत भोजन। वदनी कमळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जेवण करी जीवित्वा अन्न हे पूर्ण परब्रह्म. उदर भरण नोव्हे जाणिजे यज्ञ कर्म। जे अन्न छ, जे नामेती पवित्र वच, अन अपवित्र अन्न खायेती विचारेम बदल पड, वागणुकेम बदल पड, वा। बोलेम बदल पड। कोनी? बोलेम बदल पड, एकेमेकेरो सन्मान करेम बदल पड। करतानी असो चालो। जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया हाई सप्ताह पिढ्यानुपिढ्यो चाले दिस। हमार महाराज को, मारे हातेरो खुटा म रोपल्यू। वा। अन असे जवानेन थोपल्यू। अन उंदुन कतरी भक्ती शिकायू। वा, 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 वा। उंदुर भेजेम भरायेन चाय। हा। अन भरावच। कर्तबगारी करोचो तमोशी। सुंदर तांडो। करन जगद्गुरु विनंती करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की। आज बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। वा वा। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। वा भाई। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। अरे भाई बोल। हे प्रभु सेवा भाया। वा, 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 वा। जलमेन आजो आत, जलमेन आजो। बोला, बोला। सूते जेरी प्रभु। वा, वा। निंदेन जगाजो हरी, निंदेन जगाजो। वा, वा, वा। कोना कोना माई लेजो आवाज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। केरो ज्ञानेश्वर प्रभु, वा, वा। सावळी गामे वाळो। बोला, बोला। हे गायन करेन प्रभु, हा, हा। पुरा दे सगळो। वा, वा। कोना कोना माई लेजो आवाज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। बार बार करू छू अरज सेवा रे भाया, मन छ तारी गरज। वा, वा। बार बार बहुत अच्छे। करू छू अरज, वा बेटे वा। सेवा रे भाया, हा, हा। तारी गरज। हो, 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 बोलो सेवालाल महाराज की जय। मारो गुरु देव माओ। आरती आले ले ज्ञानेश्वरेरी ओ। हेलो। चराचरे वास करेवाळ आदि माया शक्ति। हेलो। दुनियार बोजा उठावल तू छी, सत्यरो गळा धकावल तू छी, पापीरो खंडन करवाल तू छी, सद्भक्तेन वाट बतावल तू छी याडी। वा वा। दा गणराज गणपती काम लागतो स्तुती, हर हर महादेव पार्वती। शाबास। गणपती एक याडीरो। एक याडीरो। पण सेवा भाया। हा, सात याडीरो। सात याडीरो। शाबास। आठ याडीरो। वा। सात देवी, आठवी धरमणी। वा, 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 वा। अष्टविनायक लखाय। शाबास। अष्ट विनायक लखाय। विनायक लखाय। वा, वा, वा। करतानी वो जगतगुरु सेवाभायान वंदन। शाबास। हा। वा। तू शेरो बाळो छी सरदार रे, मालक मन तारो आधार। तू शेरो बाळो छी आधार रे, मालक मन तारो आधार। तू शेरो बाळो छी सरदार रे। वा। मालक मन तारो आधार तू। शाबास। शेरो बाळो छी सरदार रे। वा। मालक मन तारो आधार। वा, वा, वा। केर आधार? हा। सेवा भायारो। सेवा भायारो। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया। केरो आधार? हा, संतेरो। पांडुरंगेरो। वा। ये तो सेवा भायारो आधार। ये आधारे स्टँड। हा। ये आधारे डेव्हलप। वा, वा, वा। ये आधारे शिक्षण। हावनी, हावनी। ये आधारे संसार। वा, वा, वा। तू शेरो बणो छी सरदार रे, मालक मन तारो आधार, तारो आधार। तू शेरो बाळो छी सरदार। मालक मन तारो आधार। तू शेरो बाळो छी सरदार रे, मालक मन तारो आधार। ए भाया। वा, वा। कोण कुचुकन रे तेरी देवा होता है। अरे भाई। सारे विसावे पुरे विश्वेर साचा है। बोला, बोला। आता कसा बेटो छी मालक रे। शेरो बाळो छी सरदार रे। अरे तोल कुचुकन वती देव देवता। ये पुरे विश्वे परत मारी सता है। तू कथा बेटो छी सरदार रे। शेरो बाळो छी सरदार रे। ए सेवा भा, तू मारो गण छी। वा। तू गण छी। हवे। तोल कुचु गणवजी देवी देवता। शाबास। पुरे विश्वे पर भाया तारीच सत्ता। वा। तू कत बेटो छी करतार रे। मालक मन तारो आधार। हा। तू शेरो बाळो छी सरदार रे। बापू शेरो बाळो छी सरदार रे। तारी जडी ती मारो रोग कट जाय। भवसागर मन तारले जाय। थारी वलीती मारो रोग कट जाय। शाबास। खायू भंडारा मारो दुख धास जाय। वा, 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 वा। पण अंतकरण। हा, विश्वास। अंतकरण, विश्वास। विश्वास लागच। अंतरीचा निर्मळ। हा। वाचेचा रसाळ। शाबास। तयाच्या गळा माळो असो नसो। हम दसराव कराचा। हाव। हम दसराव कराचा। दसराव। पण हमार दसराव कसो? कसो? हम देवीन बकरा छोडाचा बी कसे? कसे? जेर काई कड तुटरी भी। हाव। वो टिको लगा। हा, देवीन छोड्याऊ। जेन काई निरा खाज लागरी भी। हाव। वन टिको लगा। देवीन। जेन काई निस्ता हांगणी लागरी भी। हाव, देवीन नामेरो। कुकू लगा। हाव। ए, मरियामा। हा, बचगो तोई तारो न मरगो तोई तारो। बचगो तोई तारो। अन मरगो तो बी तारो। मरगो तोई तारो। हाव। पण आगडी मारो पेट भरो। हा। मा डोकरा लायो बकरा। बकरा। मा डोकरार घर दसरा। हाव। अन दसरावे पामेले मार सासू ससर, मार भाई सासू ससर। वा। डोकरा लेगो बकरा। बकरा। डोकरा लाय चरान बकरा। वा। बांधीनो डोकरा। हा। दामणीन बकरा। चरान लायो बकरा। बाजे पेजगो डोकरा। वा। तीन गिलास खपका लीदो डोकरा। देख। अन उठो वरो समदीन चोको पुरो डोकरा। देख। समदी चोको पुरो। हाव। डोकरा बाजे बेटो वेरो। बेटो वेरो। सेवा भायान ध्यान करो मार बाप। हा। काई सेवा भाया? काई न्याव छ रे तारो? काई काई तार न्याय छ काई रे? देख रे। ऊ केरो सेवा भायान। वा। सेवा भाया, बकरा चराय केरियाडी धणी। देख। चोको पुरो केरियाडी धणी। वा। बकरा चराय केरियाडी धणी। हाव। चोको पुरो केरियाडी धणी। वा। मारो भाई धाटो जायो। हा। डोकरा दसरा करे देनी। वा। डोकरा दसराम काई तरी घोळ घालच। वा, वा, वा। मार भाई आयो न डोकरान दाबरो। हा। काई केरो छी के लागो? काई वेगो के लागो तो? काई कोनी के लागो, सेवा भायान नमस्कार कररो छु, सेवा भायान निवेदन देरो छु। हा। सेवा भायान केरो छु के लागो, सेवा भाया। वा। बकरा चराय केरियाडी धणी, चोको पुरो केरियाडी धणी। जोन मार भिया के लागो, बकरा चराय मारियाडी धणी, चोको पुरो मार तांडरी याडी धणी। देख। वा। छनी? हा, हानू। समदी सगा सेठ समजाव छ रे महाराज। वा। हमार डोकरा भुके छ। हा। पण समदी सगा सेठन पेलो मान छ। वा, वा, वा। कारण ए सेवा भाया। हा। तू तेरो बालोजी दादा। तू तेरो बालोजी दादा रे। पाने फुले मा तोन वळखे। वळखन ताळी मारो थे तो जागे। वाय। तू कथा बेटो जिगर तार रे मालक बोले। तू तेरो बालोजी सरदार रे। तू सेरो सरदार छी। वाह। तू सेरो सरदार छी, हाव। सेरो सरदार छी। जगेरो पालक छी तू। हा, मालक छी। जगेरो चालक छी तू। वाह। जगेरो मालक छी तू। हावनी, हावनी। तारे उडिया हमार बुद्धि काई चालेवाळ। काई चालेनी। कारण ए जगत गुरु सेवा भाया। हा। तू काई काम कीदो? काई? आ? देख। जुरी राजारी भाया नाव। वाह, एक नंबर। शाबास। जुरी राजान भगत बणाना होगो। वा, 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 वा। अब कथा बेटो जिगर तार रे। तेरो बालोजी सरदार रे। वो जुरी राजार नाव थप जाव। वा। जो तो पर हाक पडच। छोड। वो लोकुर तू हाक सांभळे छी। हावनी। अन हमारे नौजवान मुठी लेलेन झाका झाडरे, तू हाक का कोनी सांभळ्या? का सांभळेस नी? उंदूर पिलीर माई दियो तू का कोनी लगाड़ो? वा। ने किती काम करसता? हा। एकी चित्तेती तारो काम करच। वा। उंदूर पिढीन तोन दिवलो लगाणू लागच। लगाणू लागच। हाव। पण जुरी राजा जातेरो कुळ। कुळ। ज्या देवापाशी जात पात नाहीये, वा, वा, वा। तो खरा देव है। वा। जुरी राजा हमारा कोनी रा। जुरी राजा। वा। मारवाडीरो रे। हावे। तरी सेवा भाया ओर नाव लोटो। शाबास। दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव। वा। चोर आणि शाहू सारखा। हनु जो मानतोय फक्त सद्गुरु सेवा भाया। वा। कारण भजन को। काई? कुण को सोरा लेना मारवाडी। बोल, बोल। कुण को जुरी राजान मारवाडी। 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 भाई। वा भाई। कुण को जुरी राजान मारवाडी। कुण को जुरी राजान मारवाडी। कुण को जुरी राजान मारवाडी। वा। कुण को जुरी राजान मारवाडी। शाबास। कुण पाडो ओर नाम? हा। कुण को जुरी राजान मारवाडी। देख। जन? काई? भाया को जुरी राजान मारवाडी। वा, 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 बोल, बोल। भाया को जुरी राजान मारवाडी। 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 भाई। कुण को जुरी राजान मारवाडी। कुण को जुरी राजान मारवाडी। कुण को जुरी राजान मारवाडी। भाया को जुरी राजान मारवाडी। शाबास। सेवा भाया। वा। कहा को? हा। नाव लोटो। वा। जन हीरा मोतीर माळ सेवा भायान काढो। देख, देख। जनाती सेवा भायार नाम मोतीवाळो। वा। पछ आजी तोडा कुळ बांधो। कुळ। तोडावाळो कुण को? हा। कुण को सेवा भायान तोडावाळो ए। बोल भाई बोल। कुण को सेवा भायान तोडावाळो ए। कुण को सेवा भायान तोडावाळो ए। कुण को सेवा भायान तोडावाळो ए। वा। समाळ। वायर तोडीस महाराज। भरती करन देणू लागिये। हाव। मोतीवाळो का पडो नाम? हा। तोडावाळो का पडो नाम? का पडो नाम? कुण को सेवा भायान मोतीवाळो ए? वा, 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 वा। भाया को जुरी वाळेन मोतीवाळो ए। शाबास। मारवाडी ए। वा, वा। पछ कुण को सेवा भायान तोडावाळो? देख, देख, देख। करा बोलो सेवा भाया। करा। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। वा भाई। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। पारखी सेवा लालेन तोडावाळो ए। बोल भाई बोल। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। पारखी सेवा भायान तोडावाळो ए। हो, हो, हो। जन पारी छोरीर वेतडू मरगो। जन पारी छोरीर वेतडू जीवतो हुयो, जन सेवा भायार पगे पर जर तोडा बांधी हुया तो? तो पारी। वा। जन सेवा भायारो नाम पडो। तोडावाळो पडो, तोडावाळो पडो। कारण भजन कच। काई? तू शेरो बाळोजी सरदार रे। शेरो बाळोजी सरदार रे। शेरो बाळोजी सरदार रे मालक तोन। अरे शेरो बाळोजी सरदार रे। कोण कोता सेवा भाया सगुण। कोण कोच सेवा भाया तूज वागेवाळी। वा, वा, वा। तारे छोरान याडी शाळा शिकायवाळी। शाबास। हा, वा। कोण कोच? हा। सगुणे मा जो। वा, वा, वा। कारण हमने अतिशय कनेती प्रेम देवाळ, नेहमी नेहमी फोन करन बोलेवाळ, हमारो विकास भाऊ चव्हाण इंदूर समती। युट्यूब चॅनल तमारोच छ। काई नाम छ? हा, वा, वा, वा। सेवालाल दर्शन। आजेरो कार्यक्रम तांडे पुरता छे भेना? वा। महाराज, आजेरो कार्यक्रम तांडे पुरता छे। न जाणे हमारे विकास भाऊरो जर चालो नी युट्यूब, हाई 22 स्टेटेम भी फर जाव। हाव। अन वेत तो बा, एक नाचे आय तो भावत। हनुई न केचा। कुदकुदन नाच रो तो। हा, मार्क जसे की एनर्जी लागस। हाव। एनर्जी शिवाय जमेनी मन। वा, व्यायाम करू लागत हमारे महाराज। आणि कलडो थट हुपरो तो मन जमेनी मार। वा। हा, काई बोले जको तू बोल। म तोन काई बोल्यावाळो कोनी। हाव। हा। मार काई मती पण मोठ दुकान छेनी। छेनी, छेनी। मार बारकीच दुकान। वा। हा। वा। कारण ये युट्यूब चॅनल हमारो विकास चव्हाण इंदूर समती 51 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। चालू विषय। तोन को याडी, तोन को, तोन को, तोन को। वा। ए, वागेवाळी। हा, वागेवाळी। सेवा भाया काई को? हा, वागेवाळी। ए, वागेवाळी। वागेवाळी। अब जर मंदिरेम बेटी जको वागे बेसन आ जात, तम खरोच बेस जावचो इथं। कसेन बेसेवाळ ती? तम थांबोचो एखादी? हा, हा। तम थांब जाय काई? थांबेनी। वाघ। वा। वागेवाळी तोन को। हा। वागेवाळी म्हणजे का को? का? उठ परभाती जागा झाडेवाळी तूची। वा। उठ परभाती बाटी नंगाण करेवाळ तूची। वा। उठ परभाती छोरान हांगोळी पाणी करावाळ तूची। तूची या। दुसरे बी छोरान मारो छोरा जाणेवाळ तूची। वा, तूची या। तम हाडू कत जाणोचो? ए, वो मंगलीर छोरा छे, वो मंगलीर छोरा देखत मत खाय दे, आपणे छोरान एकच शेप घडोच, हा। एकलेन खाय दे, वो मंगलीर छोरान परज रे। हा, नजर लाग जाय के। कतरा काम छे इंदू? हा, घणे काम छ। तमने कतरा काम छ? घणे काम छ। अतरा काम छ तमने। हाव। परभाती निंदे माईती उठगी। तो? सान निंदा असतानी तमने काम छ। हाव। कवडा उपकार छ तमारो? घणे। पण एकी वातेर घणो टेन्शन आव भडा तमारो। काय गो महाराज? काय गो? घणो टेन्शन आव। कशेरो टेन्शन आवच? तम अतरा काम करोचो। हाव। पण अतरा कुटका खावचो। हो बा। खाईनी, खाईनी, आता खाईनी। येतेर कोनी केरो मा। हा, आपणे समोर। म फरू करू छु नी विकास भ्या केवढी बी। हाव। महाराज, पंडित महाराज, म फरू करू छु। हाव। वा, अतरा तम सेवा करोचो। वा। अतरा तम गुण गावचो। हावनी, हावनी। अतरा तम मिठो दाग बोलोचो। वा। पण अतरा कुट खायेर काई काम छ तमारो? का? फक्त कुट का खावचो तम? मुंडा, मुंडा। तमार फक्त अतरी, अतरी, अतराजी कुंडो, मुंडो छे, मुंडो छे। अमृतेर कुंडो। अतराजी कुंडो पण अमृतेर कुंडो छे। वा। अमृतेर कुंडो छे। हाव। एखादी पतिदेव जर आहे नी, हा। मत ए, मार मत ए। मत, मार मत, मार मत। दी तीन बाल बच्चा छे, सारी रात पोतरी छु। वा। सारी दन काम करी छु। हाव। आतरी दाढी पकडलो। वा। मालक मारे नी। मार मत, मार मत। काई कोचो। वा। मारेची? मारेची? मार! मार! तार बापेरोज हिस्तो मार। मार। तीन लकडी तोडेवाळो चार तोडेनी काई हो। हा। हा। वा। उत्सव। वा, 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 वा। अब म घर चले जाऊं छु। हाव। अब म जरा खाटे तांडरी सोबत दिल्लगी करच म्हणे। हाव, मनक्या दिल्लगी करच नी। हा। हाव। मन काई करच, काई याडी, तोन तो काईच कळेनी, दन कळेनी, काई कळेनी, कराई दिले। अब म याडी छेनी, म याडा छु। याडा छु, लाडा छेनी। म याडा छु नी, तू याडी कु काई केरी? वा। आजी काई जरी एखादी बात, काई मांदी, तोन तो धंध, आय म मांदी छे, म मांदा छु। छेनी, मंगाळेरो कांदा। बोले, बोले, फेर। हेलो। हा? वा। अन केरो दर्शन करोचो? केरो? तम फक्त उठन परभाती मालकेर दर्शन करो, तमने कुणसी महाराजेर पगु पडेरोच काम छे। हा, हा, कती देव धर्मेन जायेर गरज छेनी। कतीच देव धर्म जायेर गरज छे। वा। कतीच छेनी। हा, हा। अब म एकदा निकळो। निकळो। मन केलो नी। हा। अब मन काई आटाय नी काई? आटावतो नी। आटाय आवच। हा, फुल आटावतो। पण तम बेरो कोनी काई तमार मालके? काई? ए, बेरो! हा, कत जारोची तू? कत जारोची तू, म कतरी वाट देखरी छु। छु, देख। तू म्हणजे कतरा? हाव। अन तू कुण वेगी बच? कतरी? मन तू केप म कमी झडप्या काई आपण? हा, झडपाच। मनक्यान कतरा केप कमी झडपाय काई तम? हाव नी। कारण परभाती उठन मालकेरो दर्शन करतो न दत्तात्रय घर पावच। वा। तोन सेवा भाया घर पावच। हाव नी, हाव नी। हा। वा। तोन सारी देव देवता पावच। शाबास। जी बाई मालकेर दर्शन करच नी? वा। जी बाई आहे पतिव्रता। हा, त्याची देवावरती सत्ता। तिची देवावर सत्ता आहे केला। वा। भगवान संत लोक वो बी बाई। वा, वा, वा। जी पतिव्रता बाई छे नी? हा। वर देवे पर सत्ता चालच केला। शाबास। पण तम हानू कत करो छो? का? हानू करोज नी, नी, हा। बोलोज नी, नी। वा। अन का? विकास भ्यान जर समजा मग घर लेगो। वा। अन थोडशेक दकाने चलेगो। चलेगो। अन विकास भ्या जर रोडे उभे, मार तांडी विकास भ्यान काई के? काई? ए, विकास भ्या। हा। हमारो वांदर दिसायच काई। हा, वन घरे साम मेल द। वन घर, वांदर केप कमी झडती काई? हाव नी। करण भजन को। काई? या घरात सारीको देवता। ए हे। ओ हो। सारीको। ओ देवी को। या घरात सारीको देवता। वाय। ओती मीठो बोल या घर। शाबास। तार दत्ता सरीको देव छे। हा। दत्तात्रेय सरीको पती छ। वा, वा, वा। सेवा भाया सरीको पती छ। छ, छ, छ। जेता भाया सरीको पती छ। छ रे। वोरो चरण धोन पी। वा। हा। हम याडी बापेर सेवा करा। करा। याडी बापेर सेवा करा। करा। अन मालकेर दर्शन करा। वा, वा। वेगो भजन, वेगो। भजन। काई गडबडी वेरीच काई? नी महाराज। टाइम वेगो तो केते जाओ। टाइम वेगोच काई? चव्हाण छ काई? हा, राठोड तो मार काका लागेच। हाव, काका। ऊ टोपीवाळो काका लागत तारो। कोणसो? ऊ टोपीवाळो बाळी घाल बापू। हा, जाय दवडी। हाव। करे? वा। या घर दत्ता सरीको देव छ। हा, ओती मीठो बोल। या घर दत्ता सरीको। ओहो। पती देवेरो अपमान कोनी वेरू। ओ पतीन याडी देव मानालू। तो घरादारी करलू। हो, हो। अरे वा। हे, हे। पतिदेवेर मान न करणू। वा। मान पान रखाणू। हाव। पतिदेवेर एक छोरी देखो छोरी। वा। बारकी छोरी रछ। हा। पण वरो बाप निळी घालन झकपक कपडा रछ, पण ऊ छोरीन आवडी की छोरीन वाटची हो। वा। मार बापेर कती मानहानी न वेणू। अपमान न वेणू। मार बापेर कती अपमान न वेणू। वा। करतानी आवडी छोरी जको तेटे टेसेती वागच, टेसेती। वागच। याडी जताव, बेटी जताव छ। वा, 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 वा। तरी मानानी, तरी। मानानी। अब हमार आंगेम कुण आवच। हा। तमार आंगेम कुण आवच। कुण आवच। सेवा भाया कराई खेलो कोनी, धुजो कोनी। कोनी, कोनी। सामकी याडी खेली कोनी। कनाई झुजी कोनी। हा? हाव। धर्मणी याडी खेली कोनी। वा। हमार यात एक बापडी आंगणेम आयो। हाव। आंगेम आयो। वा। अन ऊ कर। काई? आहा। देख। आहा। सैल्या। आहा। सैल्या। सैल्या। वा। सैल्या। हा। अन विकास भ्या सरीको मनी क्या आयो? आयो। अरे माटी तार जणीन के लागो हात्या सैलानी हाजरी दिसारी जरा। वा, सैलानी ले जाणू लागच के लागो। सैलानी ले जाणू लागच। वा। जसो तो सांभळ लीधी। वा। ई तिसरो गेर पाडी। ओहा, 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 सैल्या। ओहा, ओहा। अरे बाप। काई सुंगी गो मको भगवान। चमकाय हात एखादी। तार काने पुआत विकास भ्या कोजन सैल्या। आ माटी बी सांभळ गो। माटी उठो, येरच साडी, येरच फडका, येरच पोलका, झोरियाम भरो। वा। सैलानी लेगो, सैलानी वारीन ले चालो। हा, लेगो। सैलानी गाडीम बेस गे। बेस गे। सारी वाट संतरा गोळी खाती की कती हाजरी कोनी आई? कोनी। सारी वाट मळमळ हुये करन संतरा गोळी मुंडेम चघळतीच गी। वा। कती हाजरी कोनी आई? कोनी, कोनी। पण जातू जातू सैलानी कनेसीन येन लागी नींद। नींद। सोगी। देख। येन लागी नींद जको धणी वरो केरो येर हातेम थैली दे मेलो छू म। वा। आणि ई थैली कत मेल मेली कॅबिनेम। कॅबिने माई। हेट उतरणो न गाडी धकलो न गाडी माई झोरी जाणो। जाणो, एक जेगो। दोई जणा हेट उतर, हात दोई ठाले, येन वाटो म कूचू तो मार कान पाड फुटच। वा। येन कूचू थैली गाडीम चलेगीच तो मारो कान पाड शेकच। हावनी, हावनी। बाईन आई हाजरी। आई। सैल्या भुलागो। भुलागो। आंगडी सैल्या वेतो। हाव। हा, थैल्या। वा। हा, थैल्या। देख, चले गो। हा, थैल्या। माटी कच, हानू कु कररी छी? कु वेगो येन हानू? आंगडी सैल्या येतो ना, अब थैल्या थैल्या काय कररी? कु काई गेर बदलो या थैल्या थैल्या? अब गेर कु काय बदलो? वा। तरी माटी सांभळेनी। वा। जना तांडी तिसरो गेर पाडी। हा। थैल्या। देख। फुटो भगवान। आणि थैली तारकन येतो केलागो। हा। बुला केलागो, एसटीम चलेगी। आज हाजरीच काय तार केलागो। देख। चाल केलागो, तोन सैलानी कोनी लेजार केलागो, तोन घर लान तार सैलानी मच काढू। हा। मच काढू। करताणी सतनाम सांभळन ताणी, आबे ताणी तम प्रतिसाद किदे, आबे ताणी तम साथ किदे, आबे ताणी तम बेसन ताणी आचो प्रतिसाद।